छत्तीसगढ़ सरकार के धान खरीदी छलिया नीति ले प्रदेश भाजपा पार्टी के आला कमान कार्यकर्ता मन भूपेश सरकार के धान खरीदी ला ठगवा सरकार के तजबोताज पहिनावत दिखाई देवत हे। जहां चुनावी घोषणा में प्रति क्विंटल 2500 रुपया के दर में धान खरीदी होही कहे रहिन, लेकिन जब सरकार बनाए के बाद धान खरीदी बेरा आइस त किसान मन के ऊपर क्विंटल हिसाब से थोरक बहुत धान खरीदे के बहाना बनावत हे अउ किसान मन के दाम म बढ़ोतरी खरीदी ल लेके आनाकानी करत हवें। जहां कांग्रेस सरकार के धान खरीदी छलिया सरकार के योजना ल भाजपा नेता प्रतिपक्ष श्री धरमलाल कौशिक कलेक्टर से नेता बने ओपी चौधरी के अगुवाई म रायगढ़ जिला के कोड़ातरई म एक दिनिया धरना प्रदर्शन के दौरान कांग्रेस सरकार के किसान वादा खिलाफी ला लेकर के जिला प्रशासन रायगढ़ के नामा ज्ञापन ला सौंपिन हवे। उक्त धरना में पहुंचे क्षेत्रीय किसान मन धान खरीदी केंद्र म धान तौलाई संबंधी भर्ती ट्रैक्टर धान ला लेकर के धरना स्थल म अपन व्यथा ला बताइन हे, जहां धान फड़ म होवत किसान ऊपर अत्याचार ला उजागर करिन हे। रायगढ़ कोड़ातरई धरना स्थल म सारंगढ़ के पूर्व विधायक घनश्याम पद्मा मनहर, रायगढ़ पूर्व विधायक रोशन अग्रवाल और पूर्व भाजपा जिला अध्यक्ष जवाहर नायक, नशा मुक्ति अभियान के महारथी जिला भाजपा अध्यक्ष उमेश अग्रवाल सहित रायगढ़ जिला के भाजपा के सैकड़ों कार्यकर्ता मन धरना प्रदर्शन में भाग लेके कांग्रेस सरकार के वादा खिलाफी धान खरीदी कूटनीतिया किसान मन के ऊपर होवत परेशानी ला लेकर के हजारों के तादाद म आंदोलन ला लेकर के हाजिरी लगाइन हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।